बात करबो प्रदेश के जो आज दू तस्वीर हमला देखे ला मिलिस, ओमन से आप मन से रूबरू कराबो। आप मन ला तस्वीर दिखाते हुए बताबो कि एक कति जो आप मन तस्वीर देखत हव, वो कोरिया जिला के बैकुंठपुर के, अउ एक कति जो आप मन तस्वीर देखत हव, वो राजधानी रायपुर के तस्वीर है। बता दिन कि जो आप मन बैकुंठपुर अउ रायपुर के दू तस्वीर जो स्क्रीन में देखत हव, ओला लेके हम बात करबो। जो एक कति तस्वीर आप मन देखत हव, जो बैकुंठपुर के, ओमा जोरदार पड़त ठंड के बीच जानवर मन ला बचाए बर लोगन मन व्यवस्था करत हे। बता दिन कि कोरिया के अनुराग दुबे जेन जानवर मन ला ठंड से बचाए बर अलाव के व्यवस्था करत हे, गैया हो, कुकुर हो, चाहे कोई अन्य जानवर हो, ओमन ला ठंड से बचे के उपाय करे के संगे संग ओमन के जो बीमारी हे ओकरो इलाज करत हे। तो एक सुघर तस्वीर हमला एक कति देखे ला मिलत हे। तो उहें एक दुखद तस्वीर जो सवाल उठाए वाला हे तस्वीर, तेन हमला बाजू में रायपुर के देखे ला मिलत हे, जिहां इंसान ला जीते जियत ना तो सम्मान मिलिस और न मरे के बाद ही ओकर सम्मान से विदा हो पाइस। बता दिन कि एक अदद एम्बुलेंस भी नसीब नहीं हो पाइस, रिक्शा ठेला म लाश पड़े रहिस हे। बता दिन गंज इलाका के तेलघानी नाका कना भारत माता कॉम्प्लेक्स कना शव मिले रहिस हे, जेकर पहचान भीख मांग के गुजारा करइया 30 बछर के कमलेश कुर्रे के रूप में करे गे रहिस हे। जैसन कि आप मन तस्वीर में देखत हव, पुलिस के आगू शव ह रिक्शा ठेला म रखाए रहिस हे। तो प्रदेश के दू तस्वीर, जिहां एक जो बेजुबान जानवर मन हे, तेन मन ल ठंड म बचाए बर लोगन मन भरसक प्रयास करत हे, उमन के इलाज करत हे, उमन के देख रेख करत हे, तो खुद के गोठान बनाए हे, ओमा चाहे कुकुर हो, चाहे गाय हो, चाहे कोनो दूसर पशु हो, तेकर इलाज करत हे। और जो दूसरा तस्वीर हम जैसे देखेन राजधानी रायपुर के, जिहां एक इंसान ला जीते जियत तो नहीं, मरे के बाद भी कोई एम्बुलेंस नसीब नहीं होइस। जैसे तस्वीर हमन देखेन कि एक ठेला म ओकर लाश ह रखाए रहिस हे। तो दू तस्वीर, इंसानियत के दू तस्वीर, दू अलग-अलग कहानी कहत हे। एक कति देखत हे जैसे ठंड पड़त हे प्रदेश म कड़ाके के, ओला लेके जो पशु मन ला कोई तकलीफ ना हो, ओकर बर लोगन मन इंतजाम करत हे। जैसे आप मन विजुअल में देख सकत हव, कुत्ता हो, गाय हो, ओकर मन के खाए पिए के, रहे के व्यवस्था, ओला ठंड से बचाए बर अलाव के व्यवस्था करे जाथे। वहीं जो दुखद तस्वीर हम एक कति अउ देखत हन रायपुर के, बता दिन कि भीख मांग के गुजारा करइया जो 30 बछर के युवक के मृत्यु होए के बाद ओला एक अदद एम्बुलेंस भी नसीब नहीं हो पाइस। तो ये तो रहिस हे इंसानियत के दू तस्वीर, दू कहानी। अब होवत हे।